montagne långt se på Lafayette ak Charnam. नानी के पसीना रहल केला लेक्सी के बारे में पूरा जीवन मेहनत रहल बच्चा सबके पारैलान सपना सबके सजैलान अपना सुख के भूल के परिवार आगे बढ़ैलान। नाना नानी तोहर से बा हमार कहानी दादा दादी नाना नानी तोहर के प्रणाम सबके प्रणाम दादा दादी नाना नानी दादा दादी आज के गमत तोहर नाम बिग सेंटिनल बिग सेंटिनल पोस्ट लाफायत के किनारे दादा समुंदर से लड़लान दादी मुर्गी पाल के अंडा बेच के घर चलाइलान पापा के पढ़ाई खातिर दोनों सब कुछ दे डालान आज हमार माई बाप लोपीतल के नर्स बांध के आगे बढ़ैलान। दादा दादी नाना नानी तोहर से बा हमार